ताणी कार्यक्रम सुरुवात करू छू। वा, वा। ओम नमो जी ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। सेवालाल भगवान की जय। माऊली श्री जगदंबा देवी की जय। अखंड बाळमूर्ती रामरावजी भगवान की जय। जन्मदाता माता पिता की जय। गुरुदेव रूपसिंहजी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। हो, तारे बिना कुण रखवालिये। मावेली, मावेली रखाड सावेली। बिना कुण रखवालिये, मावेली, मावेली रखाड सावेली। तारे बिना कुण रखवालिये। मावेली रखाड सावेली। तारे बिना कुण रखवालिये, मावेली, मावेली रखाड सावेली। सेवा जेठा बामणन पाई। ए बोल बोल। भक्ती रो धुरी आवताई। आज पोराम खोली ठालिये। मावेली रखाड सावेली। तारे बिना कुण रखवालिये। मावेली, वा। मावेली रखाड सावेली। ए ब्रह्म विष्णु कीधी निर्माण। बाबे। सृष्टीन घडाई ओ दन। वा, वा। मीठी मीठी बोलायची बोलिये। मावेली, मावेली रखाड सावेली। तारे बिना कुण रखवालिये। मावेली, वा। मावेली रखाड सावेली। माया संताची दासी. अरे भिया रे। माया संताची दासी. आहा। तुम्हा आम्हाची झाली मावशी. वा, वा। बाबू, औ। माया, हा। साधू संतेर दासी बणी। हा। माया साधू संतेर दासी बणी। वा, वा, वा। तम हमार मासी छू। वा। तम हमार मासी, मासी। मासी छ। हा। विश्व सारी मायालार लपटन छ। विश्व सारी मायालार लपटन। मायालार लपटन छ। वा, वा। बाबू, औ। ये माया रे पाई, औ। तम हमेन आंगाई कोनी जावतो आरो। लारई कोनी आवतो आरो। आणि भिया। होटोई कोनी आवतो आरो। माऊली तुकाराम महाराजेर एक लार, हा। अभंग र। हा। सांगा मी काय करू? वा रे भिया। भक्ती करू का पोट पोट भरू? सांगा, हा। मी काय करू? भक्ती करू। भक्ती म्हणते चाल पुढे, हा। संसार म्हणते, हा, ये इकडे। हे करू का ते करू, सांगा मी काय करू? पण जीवन जगे सारू आपल्याला करू लागच काय? काय भिया? बाबू, हा। दोई बाजू सजाय रे सारू, हा, हा। कधीतरी तम हमार जीवन घडाय रे सारू, वा। केरी तरी आधार लेणू लागे। जरूर। हे मूळ माया आदि शक्ती, हा। हे विश्वेन घडाय रे सारू, विश्वेन घडामोडी करे सारू। वा, वा। ब्रह्म विष्णु महेश सरीकेन तू जन्मेन लाई, लाई, लाई। तम हमार काई बिशात छ। हा, हा, गोकुळ, हाव। एमा देव छ। एम देव छ भिया। एमा देवी छ। वा, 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 वा। एमा देव। देव। एम देवी। एमा देवी। वा, वा, वा। ये जना बाई केरी ती। हा। एंदुर हातेम ताकद छ। छनी भिया पोच। एंदुर हातेम ताकद छनी। ताकद छ। जरूर ताकद छ। पण कना? कना? नेमेती। हा, धर्मेती। पतेती। हा। सतेती। जर रिदी। रेर बाद। हा। ताकद छ। एक पाली चार पाली जार करच हो। हा। सती सामकी याडी कना? हा। तीनच मुठी अनाज र। हा। अनाज कतरा र? तीन मुठी। तीन मुठी अनाज। हा। अन सेवा भाया वराड कतरा लायो तो? हा, हा, हा। हजारो लोकुरो वराड। हा, लेले। तीन मुठी घऊ रे माई। हा, 1000 लोकुन खराई। वराड खराई। वा, वा, ऊ सामकी याडी। ऊ सामकी याडी। वा, वा, वा। कना? ये सामकी याडी। नित्य नेम नामी। हा। प्राणी दुर्लभ। हा, वा। लक्ष्मी अवलंबे। त्या जवळे। त्या जवळी। वा, वा। नेमेती पतेती रे रे बाद। हा। आप काई नेमेतीच काई? छनी महाराज, तू काय संजेवाळा कणेक लायन कररो जी बापू? मग केरी कणेक कोण लारो? हा। बाटी करतू करतू मुंडेम तंबाखू। हा। बाटी करतू करतू मुंडेम तंबाखू। तम खरोच को भेना। हा। म तमार सोगन खाऊं किंवा तम मार सोगन खाओ। हा, येरच खाओ, ई पटको जाव सर। का रे? काळक सिनीर तू हमार लार कती एक दाड रे दे रोगून। तोर काय कटाळा होगोच काय माहिती? तंबाखू खालेन। हा। बाटी करतू वेळेस। वा। चुलेन तम हम प्रभाती लक्ष्मी हेतुती। हा, लिपाचा। पेलो प्रथम चुलेन बाई मनक्या निंदे माईती जरी उठी, वा, वा, वा। जसे गोबर किंवा धूड लेताणी चुलेन हा, लिपच। लिपच। का लिपच? हा, लक्ष्मी। घरे लक्ष्मीच केता। वा, वा, वा। अग्निपूजा वेरे सारू चुलेप चाया जर मेली, हा। सासू ससरेन घालेनी जेर आंग दसेको चाया, हा। चुलेर माई घालच जेन लक्ष्मी मानन। वा। आणि वो चुलेकन बाटी करती करती वो थाळी हेट जर थुकी येतो। हा, कसेन बाटी खाया जाय? ओ। कसेन लक्ष्मी रे? तोटा खालच वो तवार उपरेल पर थुकच। जत लकडी रे चुलेर बाजू माई। तवा करत चर। म आखीती देख बोलू जो आखीती। आखीती। हा, तम कोच मत। हा। ए। काई? लकडी रच। हा। वो लकडी चुलेर बगले, वो लकडीर उपरेन जर थुकी। हा। आणि थुक, ऊच थुक जर ताते ताते तवापर्यंत पडो। हा, तो तवा चर्र को करच। तातो रच तवा। वेगी काही मोठ। पण कनावच। कनाया। तमामेन मालमच। हा। तमामेन मालमच। द्रौपदी वेताणी तू आई। ए बाबे। वजारा। दुर्योधनेरी पिंडी फोडाई। बाबे। तारी माया केनी कोनी कळिये। मावेली, मावेली रगाड चालले। कोण रखवाली? मावेली रगाड चालले। सीता वेन राम घर आई। ए बोल बोल। वनवासे मा धन लोटाई। वा, वा, वा। रावणेरी बंदा कीदी बोलिये। तारे बिना कुण रखवाली? मावेले, मावेले रगाड चालले। ए मैया। ए या। जना, हो। जब जब होती है धर्म पर हानि, हानि। आणि तब तब अवतार लेती है उमा भवानी। उमा भवानी किंवा चक्रपाणी। वा, वा, वा। जे वेळेर ऊपर, हा। बाबो, हो। जेन दुष्ट दुराचारी जेन रावण केरेच। वा, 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 वा। चालो बाजू जर वलटो लढेन गे। हा। रावण अतरा श्रेष्ठ मनक्या भारत भूमिकार ऊपर। हा, छेनी, छेनी। ग्रंथ काल परम रामायण वाचेच। वाचेच, वाचेच। तेर भलाय पण मार नसीबेम कधीतरी छे। काय छे महाराज? बाबो, हा। रावणे तरीको श्रेष्ठ व्यक्ती, हा, हा। हे भारत भूमिकार ऊपर छे। वा, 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 वा। पण गो केर लार? हा, वासनार लार। वासनाचे संगे, हा। जन्म घेणे लागे, लागे। तैसे झाले अंगे हरिरूप। हरिरूप। शाबास। जड भरत राजा हरणी गर्भी गेला। गेला। आणि घाला तो घातला, हा, वासना। वासनेने। हा। भिया, न पटरो तो पण बाजूले जान केद म्हणे। कोणी, कोणी? पण बोले ते नाही। हा, कोणी? तारच कतराक सांभळे हो। हा, कोण? थोडा कुवे जावच। एक कान बाजून एक कान भजनेर ऊपर रच, रच, पटरके जीवात आटात जावच। हा। करण महाराज, ओ आदिमाया शक्तीर वंदन करता बाई वंदन किदी कर, म वंदन करूचू। वा, वा। आणि जगद्गुरु सेवा भायान बोलावा। वा, बोला। आपल्या बंजारा समाजारो सेवा भाया लाडको आराध्य देवताच। हा, लाडको देवच। सेवा भाया कोनी गोकू? हा, हा। 33 कोटी देवेरे पैकी। हा, वा। 33 कोटी देवेरे पैकी। देवेरे पैकी। शाबास। चार भगवंतेरो काम एकलो सेवा संत किदो। वा, वा, वा। जेन भगवंत माने सवय आपण रेवाळ। हा, छेनी रे। छेनी। हा। कारण वो सेवा भायान वंदन करूचू। हा, वा। कार्यक्रम सुरुवात करूचू। वा, ढिलो। सेवा हरी रे, मारी वाज नगारा खंजेरी रे। गिरधारी रे। मारी वाज नगारा खंजेरी रे। सेवा हरी रे। नगारा खंजेरी रे। गिरधारी रे। मारी वाज नगारा खंजेरी रे। ए रामजी रोवे तो हरी पोतो। जंगले मा ढोर चरारो थो। धूड़ माटी री बनायो पुरी रे। गिरधारी रे। सेवा हरी रे। हा। मारी वाजन नगारा खंजेरी बाप। बाबू, औ। तीन लोकुरो मेळो किदो सेवा भाया। सेवा भाया। सेवा भाया काई किदो? तीन लोकुर मेळो किदो। भाटार नंगारा। हा, पानेर थाळी। पानेर थाळी। काकरीर झांज। काकरीर झांज किदो। वा, वा, वा। काई आयो रे भाई? साप आहे, साप। मीठ की। उठो याडी। कोनी, कोनी, म्हणजे काई आवगो भा मको। आई नी आता। अतरा मनक्याम कोण आवच? कोण आवच? हा। हनुकच मत। हा, हा। बाबू, हा। ये जागे पे एक बाई आवच। हा, कोण? ये जागे। कोण बाई? ये जागे पे, हा। एक बाई आवच। आयो। आणि ऊ बाई, हा। रामेकंती वचन मांग मेलीच। काई केन? काई केन? हा, कनी वचन मांग मेलीच। हा। मग ये जागे। वा। रमेश लक्ष्मण राठोड, रेवाळे कंचली, ये भियारी समती 21 रुपया भेट, भेटेरी बद्दल धन्यवाद। से माटी माटी दे रे बाई, देनी काय आपणेन? आपण बाईर पार्टी रे छेनी बडा तू बाई देनी। तमाकन 100र, 50र, 200र नोट छे का? ओ बाईन देरी ती जना। दकाळो पण, हमें दकाळो कसे, दो मत पण दकाळो तो सही कसे। ए, पिसा पिसा मत कर गो। हा, खिसो गरम तो देव धरम छ भिया। न खिसो गरम तो घर बापड़ी पुटो करन नरम। पुंजारा पडारी जर खेते माय। ए, हनु काई छे? हा। कारण यात देही, हा, यात डोळा, वा, वा, वा। पाहावे, हा, मुक्तीचा सोहळा। शाबास। जे सोहळा देखे सारू आयचा। वा। तमा ए मंडपेरे माई, हा, वा। काई आयनी कज मत। हा, हा। एक बाई आयवाळ छ म केरो। कुणस बाई छ? एक बाई आयवाळ छ। ज्यादा वेळ बी लागेनी। हा, हा। आजी देख तू। हा। 15-20 मिनिटेरे माई, आधे घंटाम तोन बाई दिकाळू जू। कद आता? ये मंडपेम। पण काई करावं बाईन आपण? ऊ बाई आवच अन वचन रामे कंती ले मेली। मार मनेर कोई पुराव छे मारा। कोण घर ले जाय तो पुरे नी भिया। तुका म्हणे विश्वास नाही ज्या मनी। तुका म्हणे विश्वास नाही ज्या मनी। हा। अन पाहावे पुराणी, हा, उच्चारुनी। जर विश्वास मनेम नव्हे तो पुराणेम देखेरो। हा। अन ई वात, हा, ऊ बाई आवच, रामे कंती वचन ले मेली तर 15-20 मिनिटेम आता आवच आपण। पचवन्न आपण ले जाया काई निदान खडाय ना, आपणी घरेवाळी कटाळ री छे। ए, आपण ले जाय ती आयनी गोकुळ। अन कोण ले जाव? अन ऊ जर आई, हा, ऊ काई भलो करेवाळ छे। हा। ऊ, हा, भलो करेवाळ छे। हा। आचेर मार्गे जायवाळ छे। जायवाळ छे। हा। वन वो ये जागे का गमतन कसे सर आवच। वा, वा, वा। बाहेर आपणेन तमामेन भावार्थ करणोच। करो भिया। कारण, हा, सेवा भाया, हा, भाटारो नंगारा पानेर थाळी किदो। वा, वा, वा। काकरी झांज किदो। किदो रे। सरसी कोठारी गटलार माई भजन किदो गोकुळ। शाबास। ऊ वनमाळी रे। हा। ऊ वनमाळी रे। वनमाळी रे। हा। निर्गुण निराकार, हा, बा भिया। नाही ज्यासी आकार, हा, तेथुनिया चराचर हरीशी हरीशिया भजे। भजे। जगद्गुरु सेवा भाया, हा, आदिमाया शक्ती एकच वात को मैया, तो निर्गुणेर माई कत देखेवळो? हा बा। निर्गुणेर माई कत देखूया? एक बार सगुणेम आजो। जरूर आजो। सगुणेर माई आजो। हा। सगुण रूपी साकार करियू। हा। जना म तार भक्ती करेवाळो छु। वा, वा। सगुण रूपी साकार करे सारू। हा। जगद्गुरु सेवा भाया किदो काई? काय? सेवा भाया किदो काय? नंदुर थाळा न दिनो ज्ञान। ए हा हो। भक्ती सिखायो देख बामणेन। वा, वा, वा। तोरी माया वेतो अवतारी रे। वा, वा, गिरधारी रे। वरत्या भारी वेतो जादूखोर। आवो। नारेरी बणा लेगो नार। छोरारी बणा नाको छोरी रे। अवतारी रे। पिसार नाम काई को भिया? भीमराव उमाजी राठोड। भीमराव उमाजी राठोड माता माऊलीरो बेटा, वचेट बेटा, ओरे समती 21 रुपया भेट, भेट बद्दल धन्यवाद। बाई सुंदर वाक्य माई गीतम आमेन। हा। आई दिसेना घरी, आई दिसेना दारी, हा। आई विना मालक तिन्ही तालांचा भिकारी। भिकारी। वा, वा। ई वात मानन लिहू। हा। ये वातेन मानन लिया। मानन लिहू। हा। पण महाराज संतेर पुराव छ। हा। आया वैसा जाएगा। वा रे भिया। राजा रंक फकीर। हवनी। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहिरे जंजीर। अमरेर पाटो बांधन कोई आयच? आहा। चालो, केरी याडी बाप आपण बुडे वाजातले उरेच काई? आहा। सवाईराम किशन जाधव, राजापुर, ये हमारे समती 21 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। हा, कोणी डिस्टर्ब वे जुनी मग, पिसा भिया घाई मत कर। देत रे बापू। दिने तोही डिस्टर्ब वे जुनी, हा। मग लाईने पर जाऊं छु। लाईने पावच महाराज, कतराई पिसा देत। कुणसी पडी तेम केरी खेतेम चलो तो मार धुर्या फोटो आऊं छु। वा, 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 महाराज गॅरंटी सामे। का? कतराई देत पिसा, हजारे ती देत, 500 ती देत होन। पण लाईने पावचू। हा, तारो ध्यान पिसा पर देस तू। आवनी बजे। हा। पिसा पिसा के मरेचे का? आता हे पिसा पडे तो वाटे हिसाच महाराज आपण। गाडीम काई पाणी घालायला यायची तू? गोकुळ, कहा केरो तू? हा। तमामे सेन मालम छ। हावनी। तमामेन से मालम। सेन मालम छ। हा। अमरेर पाटो बांधन कोई आये कोणती। हा। से जायच वाळचा। वा, वा। याडी बाप एक दन, हा, तमामेन छोडे वाळचा। वा, वा। आणि आपण याडी बापेन हा, छोडे वाळचा। छोडे वाळचा। हा, वा। संतेर प्रमाण छ। हा। तू म्हणशील बायका पोर, वा रे भिया। हे तुझ्या मागचे चोर। हा। तू मेल्यावरती मडके फोडतील तुझ्या डोक्यावर। कोई केरी छ काई? हा। कोईच केरी छे। छेनी, छेनी। अरे, हा। बीर रोव। हा। बीर रोव दरवाजे लगू। हा बा। बीर रोव दरवाजे लगू। दरवाजे लगू। हा। बेटा रोव, हा, अंगार लगाव जते लगू। वा, वा। पण लारती कोण केरो? कोई केरी छे। हा। 13 दने लगू लोक वाट देखच, पामण आवच, चाय प्रायवाळेर। हा। 13वो दन वेजाय तो रे, 14वे 15वे दन मंगळवारे हाट भराई तो बाई शेरांग झोऱ्याला निकळ। हाव नी। बुंबला बुंदरी ले। हाव नी बस। आगाऊ एक्स्ट्रा का घालीची मेहनत? म्हणजे वेळ देखन काम करे। केरो जो हात। कारण कोई केरी छे। हा। कोई केरी छे। हा। फक्त जीवन अतरा असो जगा महाराज। वा, वा, वा। दी दनेर जिंदगीच, हा बा। दी दनेर जिंदगीरे माई काहीतरी भलो करलेन जावा। रे भिया। तर सुंदर वाक्य माहिती, एक विषय आज सुंदर असे माध्यम माहिती। हा। घडी घडी कंचरी तांडे आरोचू, प्रत्येक वाते केरोचू। पण एके प्रसंगेरे ऊपर, हा, जेन अमर कथा केरेचा ना अमर कथारे नुसार मनक्यारो जीवन अंबर वच। वा, वा, वा। मनक्यारो जीवन अंबर वच। अंबर वच। शाबास। वो अमर कथा सांभळो जको तमाम शेन मालम। वा। कुण सांभळो भा? वा। राजसूय यज्ञरे माई हजारो बामण खायरे बाद, हा, हजारो बामण खायरे बाद सुद्धा स्वर्गेम एकच बार घंटा वाजच। शाबास। पण एक व्यक्ती आताणी पत्राळेर ऊपर विटो अनाज खायती। हा। एक व्यक्ती आताणी, हा, पत्राळेर ऊपर विटो अनाज खायती। शाबास। वो हजारो बार घंटा वाजच। हा। पण ओर माई ताकदच काई? देखा। ओर माई ताकद काई? ताकद काईच। हा। पण वो देखेरे सारू तमामेन, हा, कधीतरी गोकुळ, हा, आचे मार्ग लेणू लागे, आचे लोकूर संगत करणू लागे। वा, वा, वा। संगत आचे की कर लेना। हा, बढ़त, बढ़त, बढ़ जाय। बढ़त, बढ़ जाय, बढ़त जाय। हा। कारण भजन को गोकुळ। हा। जीव पामणो दी दनेरो छ। जीव पामणो दी दनेरो छ, छोडताणी तोन मन जावणो छ। छोडताणी तोन मन जावणो छ। जीव पामणो दी दनेरो छ, छोडताणी तोन मन जावणो छ। जीव पामणो दी दनेरो छ, ताणी तोन मन जावणो छ। ए, थोडा दनेरी मळीच जिंदगानी। ए वा भाई। येरे माई मत कर तू मनमानी। आत कुण रेगो, केन केन रेवणो छ। ताणी तोन मन जावणो छ। जीव पामणो दी दनेरो छ, छोडताणी तोन मन जावणो छ। जीव पामणो दी दनेरो छ। छोडताणी एक दन जाणो छ। दी दन कुणस? हा? दी दन कुणस? सवार आणि परमेदाड। ए। हा? एक रे बापू। एक दन आयरो। हा। एक दन जायरो। आयरो। हा। आणि एक दन जायरो। जायरो। हा। आपण जीवनेर संस्कारे पैकी, हा, जीवनेरे 16 संस्कार, हा, 16 संस्कारे पैकी, हा, जे तीन संस्कार आपण खूप सुंदर वच। वा, वा। तीन संस्कार, हा, सुंदर वच। हा। पण ओर माध्यम जर दिटे, वा, जन्म दूसरे ने दिया। हा बा। जन्म, हा, दूसरे ने दिया। हा। नाम दूसरे ने रखा। वा। आपणो जन्म, हा, याडी दिनी। हा। नाम रखाडेवाळ, हा, दुसरा। दुसरच। पण आपणेन महाराज, हाव, एक दन जन्मेन आये, हा, वो दनेरो सोहळा, हा, एक दन आपणे वायार दनेर सोहळा, हा, आणि एक दन, हा, आपण आतेती जायेर सोहळा। जायेरो सोहळा। वा, वा। पण आपण आये तर दी दने सारू, वा, दी दनेर जिंदगीरे माई सेती प्रेमेती बोला। वा। मीठो बोला, हा, हा। मीठो बोलन चले जावा। हा। अरे आध्यात्मिकेर माई जर दिटे, हा, साधू संत आध्यात्मिक चिंतन घालन का बेसच? का बेसच? आध्यात्मिक चिंतन घालन का बेसच? का बेसच? वा। वो एकांतीर माई बेसतानी, हा, हा, सजा लिदे, हा, वंदन वात सादगी। वा। तमामेन साजेनी। साजेनी गोकुळ। वा। आपण कसोच? कसो? आपण एक पग लार। हा, एक पग भार। एक पग भारच। वा, वा। किचडेम छा आपण। हावनी। आपण किचडेम दबरे छा भिया। एक वात कूं तमेन। काय? गावडी आणि वाघ। हा। आध्यात्मिकेर माध्यमेती। हा। गावडी आणि वाघ। हा। आंगांग गावडी छ। हा। आणि लार लार वाघ छ। वाघ छ। हा। गावडीन वाघ दाबीले जारो। हा। गावडीन वाघ दाबीले दाबीले जारो। वा। आणि धासतू, धासतू, धासतू मुळांग नानक्यासो एक डबरा भरोयरो। हा। आणि वो डबरार माई खूप मोठ गाळ र, किचड र, किचडेरे माई जातानी गावडी फसडकेसी। फसगी। फसगी गोकुळ। वा। छलांग मारी, हा वा। गावडी फसगी। हा। गावडी फसेरे बाद लार लार वाघ ओन झेप मारन खाये सारू। वा, वा। वाघ ओन झेप मारन खाये सारू वाघ उडी मारो। वा। आणि वाघ बी जातानी वो किचडेमा फसगोच। फसगो। वा। वाघ तडपडाय लागो। वाघ तडपडाय लागो। शाबास। येर माईती निकळू कू काई? कू काई? गावडीन खायेरो कतरेगो, मार जीवन बचाव कू काई? वा। एवढी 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 तडपड तडपड करो। हा। जना गावडी मात्र शांत स्थिर मनेती हुबी री। वा, वा, वा। गावडी शांत स्थिर मनेती हुबी री। वा। जना गावडीन जातानी वाघ कच। हा। ए वेंडी। ए वेंडी। तोन म दबेटन लायो। हा, तोन खारो छु। तोन म खाये सारू तार लार धडपड करतो तोन दबेटो। वा। तोन म खायेज वाळो छु। वा। अन तू किचडेम फसगी छी तरी समाधान छी कलागो, तू समाधान कुकाई छी? हा। तू समाधान कुकाई छी? शाबास। जे वेळेन गावडी उत्तर असो सुंदर दिनी महाराज। काई दिनी? गावडी असो सुंदर उत्तर दिनी। हा। ए भिया, हो। अरे तू मन खायेवाळो छी मन मालम छ। शाबास। म फसगी छु मन मालम छ। वा। पण तूही फसगो छी गाळेर माई। हा बा। तू तडपड तडपड कररो छी। हा। पण मन आतानी मार मालक जर आव जाय। हा। मारो मालक जर आव जाय। मन ले जाय आतेती काढ। सोल बांधिये चार लोक लाय, मन काढन येर माईती ले जाय। ले जावच। हा। पण तोन कुण ले जाय येर विचार कर करा। वा, वा, वा। तोन कुण ले जाय येर विचार कर। हा। बाबो, संत वो माया छोडतानी भार चलेगे। हा। परपंच छोडतानी परमार्थेर लादी लागगे। वा, वा। तर वंदून केरी तरी हात पकडन वो आंग चलेगे। वा। आपण केरी हात पकडेर माध्यम माईती छेई चा। छेनी। आपण केरी आंगळीच पकडेर डर लागरो छ आपणेन। हा, तो हात कतेती पकडी आभ्या? हात कतेती पकडेवाळ छा। वा। सद्गुरुनाथ, मार एक भजन तो मारा एक दिवळेस बोलगो म। हा। सद्गुरुनाथ पकड मारो हात, लेजो मन तारे सोबत। शाबास। जेदन ओर सोबत जायेर विये महाराज तो परमार्थेर घोडीच। 2 मिनिट रेगेच काय? 1 मिनिट कमी किये तो चाल जाय बाळा। हो। कारण चालू कार्यक्रम ऊपर मळियो पारितोषिक दत्ता भुप्पा राठोड ये हमारे सनेही बापू गंती 51 रुपया भेट, भेटरी बद्दल धन्यवाद। ओंदुरे साथोसाथ ये माता माऊलीरी पोती पायल मारो मोतीलाल राठोड येरे सामती 21 रुपया, प्रीतम मोतीलाल राठोड येरे सामती 21 रुपया, मीराबाई कृष्णा जाधव। जोरे पडव भजनेमा, या जोरे। हा, हा। अन भाव मनेरी गळेमा तोन माळ। आद ज्ञानी नामदेव तारो भजन बोल रे। वा, वा। हो, जय सेवालाल, जय सेवालाल। बोले बोलेर माई शब्द रा शब्द।